अॼु पाण सी में सिखंदासीं कि कीअं पाण स्ट्रक्चर सां वर्क करे सघूं था। स्ट्रक्चर्स जी मदद सां पाण रिकॉर्ड बेस्ड इंफॉर्मेशन स्टोर करे सघूं था। त हलो शुरू था कयूं। सभिनि खां पहिरियों पाण सिंटेक्स सिखंदासीं कि स्ट्रक्चर ठाहिबो कीअं आहे, पोइ पाण इन जी प्रोग्रामिंग कंदासीं। त हिते पाण डेफिनेशन ॾिसूं। स्ट्रक्चर जी मदद सां पाण यूज़र डिफाइंड डेटा टाइप ठाहे सघूं था, जंहिंमें हिक या हिक खां वधीक फील्ड थी सघनि थियूं, जंहिंजो डेटा टाइप सेम बि थी सघे थो ऐं अलॻि अलॻि बि थी सघे थो, जंहिंखे चइबो आहे हेटेरोजीनियस। हिन जी मदद सां पाण रिकॉर्ड बेस्ड इंफॉर्मेशन रिप्रेज़ेंट कंदा आहियूं, जीअं कहिड़े स्टूडेंट जी जानकारी या कहिड़े किताब जी जानकारी। त इन्हनि सभिनी जे लाइ पाण यूज़ कंदा आहियूं स्ट्रक्ट। जॾहिं पाण खे स्ट्रक्चर सां वर्क करणो हुजे त 3 स्टेपूं करणियूं पवंदियूं आहिनि। पहिरीं स्टेप में पाण खे स्ट्रक्चर ठाहिणो पवंदो, त लिखणो पवंदो स्ट्रक्ट, जेको कि कीवर्ड आहे। पोइ जेको बि तव्हां स्ट्रक्चर जो नालो ॾियणु चाहियो, पोइ डेटा टाइप पहिरीं फील्ड, डेटा टाइप ॿी फील्ड, ईअं करे पाण n नंबर ऑफ फील्ड्स ठाहे सघूं था। हिकु दफ़ो जॾहिं स्ट्रक्चर ठही वञे त पाण खे उनजा वेरिएबल ठाहिणा पवंदा आहिनि। त लिखणो पवंदो आहे स्ट्रक्ट, पोइ जेको बि स्ट्रक्चर जो नालो तव्हां ॾिनो हुजे, ऐं पोइ वेरिएबल जो नालो। सी प्लस प्लस जी सिंटेक्स में वरी खां स्ट्रक्ट लिखण जी ज़रूरत कान पवंदी आहे, त बसि स्ट्रक्चर जो नालो ऐं वेरिएबल जो नालो। हिकु दफ़ो पंहिंजो वेरिएबल ठही वियो त तीन स्टेप में पाण वेरिएबल जी मदद सां फील्ड खे एक्सेस कंदा आहियूं। त पाण लिखणो पवंदो आहे वेरिएबल जो नालो ऐं पोइ जेकी बि फील्ड पाण खे एक्सेस करणी हुजे उन फील्ड जो नालो पाण ॾेई सघूं था। जे एग्ज़ाम्पल जे तौर पे जीअं मां प्रोग्राम ठाहींदासीं त पाण ॿ किताब ठाहींदासीं ए ऐं बी। हाणे ए जी टाइटल ऐं प्राइस खे एक्सेस करण लाइ पाण लिखंदासीं ए डॉट टाइटल ए डॉट प्राइस। बी जी जानकारीअ लाइ पाण लिखंदासीं बी डॉट टाइटल ऐं बी डॉट प्राइस। त हलो हाणे पाण इनखे प्रोग्रामिंग में ठाहियूं। मां हिते यूज़ कयां थो कोड ब्लॉक्स। तव्हां चाहियो त टर्बो कंपाइलर यूज़ बि करे सघो था। सभिनि खां पहिरियों मां कुझु हेड फाइल इंक्लूड थो कयां, जेकी पाण खे हिन प्रोग्राम में ज़रूरत पवंदी। हाणे पहिरीं स्टेप जे हिसाब सां पाण खे हिकु स्ट्रक्चर डिफाइन करणो पवंदो, जंहिंखे पाण चवंदा आहियूं यूज़ डिफाइन टाइप। त स्ट्रक्चर जो नालो पाण ॾींदासीं बुक, जंहिंमें पाण खे सभिनी खां पहिरियों रखिणो आहे टाइटल। पाण साइज़ ने 30 था ॾियूं, त ही कंज़्यूम कंदो 30 बाइट्स। तंहिंखां पाण पोइ ठाहियूं था प्राइस, जेको कंज़्यूम कंदो 4 बाइट्स, छोकी जीसीसी में इंटीजर जेको आहे उहो 4 बाइट्स कंज़्यूम कंदो आहे। हाणे पाण मेन प्रोग्राम में कुछ वेरिएबल ठाहींदासीं। त हिते स्टेप सेकंड शुरू थी वई, क्रिएटिंग वेरिएबल्स ऑफ यूडीटी। त हिते पाण यूडीटी जा वेरिएबल था ठाहियूं, जे लिखूं था स्ट्रक्ट बुक ए। पहिरें किताब खे पाण डायरेक्टली त जानकारी ॾियूं, जे लर्न सी, ऐं उन कुझु प्राइस ॾिसूं, जीअं 250। पाण चाहियूं था कि ॿी जेकी पाण किताब ठाहियूं उन जी जानकारी पाण यूज़र खां पुछूं। हिनखे चइबो आहे डायरेक्ट इनिशियलाइजेशन। हाणे पाण परफॉर्म कयूं था स्टेप थर्ड। स्टेप थर्ड में पाण फील्ड एक्सेस कंदासीं। त पाण कुछ मैसेज था ॾियूं, जीअं प्रिंट एफ एंटर टाइटल, ऐं उहो पाण इनपुट था करायूं बी जे टाइटल में। ईअं ई तरह पाण यूज़र खे चऊं था एंटर प्राइस। जेकी प्राइस यूज़र ॾींदो उहो पाण स्टोर कयूं था बी जी प्राइस में। हाणे पाण कुछ फ़ैसिलो था वठणु चाहियूं कि केरु सस्तो आहे केरु महांगो आहे। अगर ए जी प्राइस बी जी प्राइस खां वधीक आहे त पाण चऊं था कि मैसेज अचे कि पहिरीं किताब महांगी आहे।
त पहिरियों ए जो टाइटल प्रिंट थियणु खपे, पोइ पी जो टाइटल प्रिंट थियणु खपे। लेकिन अगरि इहा कंडीशन सही ना आहे त पाण चऊं था कि एल्स पार्ट एग्जीक्यूट थिए ऐं कॉस्ट जी जॻह ते अची वञे कि जेकी पहिरीं किताब उहा सस्ती आहे, त हिते पाण चीप लिखी छॾियोसीं। हाणे पंहिंजो इहो प्रोग्राम तयारु थी चुको आहे। बसि हमेशह जी तरह हिन खे पाण खे सेव करिणो आहे, कंपाइल करिणो आहे ऐं रन करिणो आहे। पाण खां ॿिए किताब जो टाइटल थो पुछे, त पाण चऊं था लर्न C++। हिन जी क़ीमत पाण ॾिसी 350 रुपया। त मैसेज अचियो कि जेकी पहिरीं किताब आहे लर्न सी उहा सस्ती आहे, लर्न C++ खां। हिकु दफ़ो पाण हिन खे वरी खां त रन कयूं। हाणे पाण ॾियूं था लर्न जावा ऐं हिन जी क़ीमत ॾियूं पाण 199 रुपया। त चए थो कि जेकी पहिरीं किताब आहे लर्न सी उहा महांगी आहे लर्न जावा खां। त दोस्तों तव्हां ॾिठो कि कीअं पाण स्ट्रक्चर सां वर्क करे सघूं था। शुक्रिया।